ॾाढो अदा माह रमज़ान अलविदा अॼु असां खां थी जुदा माह रमज़ान अलविदा आयो खुदाई अॼु अमर कहिड़ो दुनिया मां तो गुज़र शैतान सभु कैदी छुटा माह रमज़ान अलविदा इस्लाम जो नूर हुई सारी वर हदीसूं हुई तारीफ़ तुंहिंजी कई खुदा माह रमज़ान अलविदा अहिड़ी करामत जो कतुर अॼु न अचनि कंहिंखे नज़र काॾे खणी वई थी हवा माह रमज़ान अलविदा दरिया हुई भरपूर थियल अॼु था ॾिसूं तोखे सुकल सुन थियो मुल्क तोखां सिवा माह रमज़ान अलविदा हक़ जे हुस्न जो बाग हुई वीरान करे असांखे वई हाय कंदा कीअं बुलबुला माह रमज़ान अलविदा खुर्शेद हुई ताबान तूं अॼु वई छॾे आसमान तूं सारी थी वई ख़ाली दुनिया माह रमज़ान अलविदा जाॻो वई वारिस लॾे रण तूं रोज़ा इत छॾे कोई न थी तन जो कियास माह रमज़ान अलविदा क़ुर्आन लैक नथा सिकल काथऊं हाणी ॿुधल हाफ़िज़ छॾे मस्जिद विया माह रमज़ान अलविदा रोई उथूं था असुर जो कोन्ही तवारो ज़िक्र जो काॾे वञी ज़ाकिर लिका माह रमज़ान अलविदा अखियूं ॾिसी मस्जिद रोअल जॾहिं नथियूं तंहिंमें ॾिसल बिजलियुनि सॼो साॻो शुआ माह रमज़ान अलविदा दिलड़ी सिके सुबहान लहे आला खुदा जे शान लहे सुबहान चवंदड़ चुप थिया माह रमज़ान अलविदा मोमिन जेको तो मी मरे बख़्शिश खुदा तंहिंखे करे काई न थिए उन खां पुछा माह रमज़ान अलविदा जेको रखे रोज़ो बशर तो बि ॾिए सदको फितर मौजब शरीयत मुस्तफ़ा माह रमज़ान अलविदा नंढड़ा विया बेशहवती बाना ऐं बानियूं ख़िदमती फितरो ॾिजे सारे सदा माह रमज़ान अलविदा थी जानी जुदा जानी थे मूंखे हिकु ख़ुदा मूं लाइ आहे करबला माह रमज़ान अलविदा दिल भर हुई दिल जी विंदुर मांदो आहियां तो लहे हींअर माई वरण जी का ॿुधा माह रमज़ान अलविदा तुंहिंजे अचण में साल आहे रूम जो थियो हाल दम ते रखण वेस ख़ता माह रमज़ान अलविदा जे तर अची मोटी मियां ते तर अला जे कीअं जियां कंहिंखे मरण जी कल न का माह रमज़ान अलविदा छॾ तूं जदो ई बयान खे ख़त्मु तुंहिंजे रमज़ान खे